गामां के मजाक देखण आळां नै सारयां नै म्हारी राम राम राम। बेबे, आज म्हारी दादी बहुत दूर तै आ री है, अर बेबे, आई नै तो तीसरा दिन हो गया ना दादी। अर तो बेबे, आज है ना, मतलब, मखा तू बैठ जा, अर आज बारिश होगी, अर जाण की सलाह थी, फेर रुक गई। अर वे की बहुत धंधा करया था, बहुत धंधा करया था। जब गाम में पूछे नै, इतनी ऊंची पाल होया करदी कि वा गढ़ तो इतनी ऊंची पाल होया करदी। अगर जब ट्रैक्टर ला दे ना, तो पांच छह ट्रैक्टरां पै वा ढवै। अर ये ना दो तीन माँ बेटियां नै वा कसियां गेल्यां धाई बेबे, नरे सांप लिकड़या करदे, बहुत कमाई, बहुत कमाई। फेर बेबे न्यू है मालिक नै ठीक काम चला दिया। अर दादी ठीक थी बेबे, इसका आदमी था जो म्हारा दादा, इसकी उम्र का और उसकी उम्र का क्या ही का फर्क था। इसकी कदे गाल में ओल्हा नी खोल्या। दादी कहंदे सब, पर लेकिन या किसे गेल बोली कोन्या। न्यू कहंदे बता दादी लागै, बोलदी भी कोन्या नहीं तो। अर तो बेबे इब्बी भी पर पक्का सै, जब या गाम में आओगी ना, तो फेर भी या डाठा मार लेगी, दिखण की कमी हो रही सै, तो न्यू कहेगी, "बेबे, मेरे पै चल्या जा।" मखा तेरा तो बता कोई जेठ द्योर ना रह रह्या। न्यू बोली, "बेबे, बेशक ना रह रह्या हो, फेर मेरे पै तो मुंह खोल के चल्या ना जावै, डाठा मार ले।" तो बेबे, इनकी बातां नै सुण सुण के ना, अर जै इब न्यू मानै, तो बेबे, देखो के टेम आ रह्या सै। तो बेबे बहुत अच्छी बात थी, बेबे पतिव्रता नारी होया करदी है, अर बेबे पतिव्रता धर्म निभाए, इनका सारा दुनिया डटी होई सै, धरती डटी होई सै। अर बेबे बहुत बहुत धन्यवाद है, म्हारे इसी पतिव्रता नारी है, मतलब हरियाणा में बहुत रह रही सै, और किसे की तो मैं के कहूँ, मन्नै तो ये देखी है। तो बेबे ईब एक बात और सुण लो बेबे, कोई तो इसी हुआ करदी, इब्बे की बात बताऊंगी बेबे थमनै हाल्ले की। इसी सासू नहीं सै, लेकिन एक सासू मिली सी। अर वे म्हारे बारिश आ गई, भूंडी मोटी बूंदां का मींह है। अर तो बेबे ना छके तो सै नी, पर इब आळा मींह में छक लेंगे, मोटी बूंद है। तो बेबे, ईब आजकल की सासू इसी नहीं सै, बस एक पाई है मन्नै, उसकी बात बताऊंगी। तो बेबे, चाहे तो गरीब घर ला ले, जिसकै वा ब्याही छोरी, वो गरीब घर था, वा सासू भी गरीब घर की थी। तो बेबे, उसका भाई कोथळी लेके आ गया। पहले तो जा रहा था फौज में, छुट्टी नहीं मिली। अर बेबे आया जब वा न्यू बोली, "अरी माँ, कोथळी कोन पहुंचाई?" "रे बेटा, कौन पहुंचावै, तू फौज में है, कौन लेके जा भाई?" बोले, "किसे के बाळक नै भेज देंदे भाई, अपणी आंखी देख के आवां, हिम्मत हम किसके आगे हाथ जोड़ दी हांडूं।" तो न्यू बोली, "सड़ दे कर माँ त्यार।" बोले, "भाई ठीक सै, सूट साट तो मन्नै सारे ले रखे हैं भाई, ले जा।" अर तो बेबे वो न्यू बोल्या, "ले भरमा, सड़ दे ही भी घाल भी।" तो वे घाल दिया सामान, बहुत घणा सामान। अर बेबे लेके चल्या गया। चल्या गया तो बेबे तीजां त्योहार था, बेबे वा झूलण जा रही। तो पहुंच गया, मौसी बोली, "आजा बेटा, आइए बेटा, कोड बर छुट्टी आ गया?" "री मौसी, घरां ए बड़्या था, मैं तो आंदे ही आड़ै आ गया।" "बेटा, बहुत अच्छी बात है।" अक मेरी बेबे? बोल्या, "तेरी बेबे बेटा झूलण जा रही सै।" बोल्या, "बुलवा द्यांगे बेटा।" न्यू बोल्या, "कोई बात नहीं, मैं डटूंगा, आ जाएंगे, झूलण दो।" अर तो बेबे वो दूध दाध दिया, रोटी राटी खवाई, अर तो बेबे वो बैठक में सो गया। अर वा झूलण जा रही बेबे, उसनै वा कोथळी देखी, बहुत बढ़िया सूट। तो बेबे उसके मन में पाप जाग गया, लेकिन इसा होणा बहुत मुश्किल है। फेर था कोई न कोई, मतलब इसा मैं नाम नहीं लूंगी। तो बेबे उस सासू नै वो सूट काढ़ के ना उसकी जगह अपणे धोरै तै और धर दिया बैग में। अर बेबे अपणे वा झूल झाल के आई, भाई नै देख के बहुत खुश होगी। न्यू बोली, "ए भाई।" बोल्या, "मैं तो है ना सारी न्यू कह री थी बाग में, मेरी कोथळी आ ली, मेरी कोथळी आ गई भाई, मन्नै तो उनकी बात सुण के मेरा तो आंख्यां में पाणी आ गया।" न्यू बोली, "अक भाई, फेर झाल नै डाट गई, त्योहार था। अर फेर मन्नै के बेरा, मेरी राम नै सुण ली, मेरा भाई घरां ही बैठ्या पावैगा।" बोल्या, "बेबे, मैं तो न्यू तो उल्टा कोन गया, ना न्यू बुलाई, अक भाई मतलब झूलण दे।" बोल्या, "ठीक सै।" तो बेबे बोल्या, "बेबे, बहुत बढ़िया सूट ल्याया हूँ, लेकिन वारी बेशक कोथळी आई और वे सारा सामान बढ़िया, अर कसर मसर हो ना मेरी बेबे, रुपया गोज भर रह्या हूँ, बता दिए।" न्यू बोली, "रे, रुपया जरूरत ना सै, भाई की जरूरत होया करै।" तो बेबे वा भाई नै घेर में फेट फैट के अर बेबे मिल के सासू धोरै आई। तो सासू बोली, "आए, तेरा भाई आ रह्या सै।" न्यू बोली, "माँ, मैं फेट आई घेर में, कह आई सूं।" न्यू बोली, "बेबे ठीक सै, तो देख ले अपणे सूट अर बेबे खोल के देख।" बोल्या, "मैं के खोलूं, तू खोल माँ।" तो न्यू बोली, आड़ै मेरे धोरै। तो वे वा ली आई, उसने सूट देखे बेबे, सूट देख के नै एक बार तो चेहरा थोड़ा मुरझाया। तो फेर उसतै न्यू मानै, रै टेम पा गया, सारी हाण तू महंगे महंगे सूट ल्यावै है, इब हाल घड़ी भाई नै टाइम नहीं था और मेरी माँ नै घर तै कर दिया होगा, ठांदे आया होगा, तो उसने है ना मतलब वो सूट अपनाया, नहीं जिकरा चलाया, अक बदल दिया, अक बच्चे में हो, अक ना, अक माँ तन्नै इसा क्यों दिया, फोन भी है, नहीं कह्या उसतै। न्यू बोली, एक ना, एक आधी बार नरम भी हो जाया करै, एक आधी बार गरम भी हो जाया करै। तो कोई बात नहीं, कित्ते नहीं जिकरा चलाया, कित्ते नहीं जिकरा चलाया। तो बेबे सासू नै न्यू मुश्किल हो रही, द्यूं तो द्यूं क्यूकर अपनी बेटी तै। अर कदे फेर या देखै, अर वा क्यूकर मैं नाम ल्यूं। तो मेरी सासू तो बैठ्या हुआ, कई दिन पाछै सासू घर हांडे करगी। तो उती घाल लेगी बेबे, बहू थोड़े झोले देखेंगे, अर ना सासू देखै बहुआं के झोले। घाल लेगी तो बेबे वा ली आई, वा ली आई तो बोली, बोल्या, ए बेटी, देखी पा तो म्हारे घर क्यां नै बहुत बढ़िया सूट पहराया। न्यू बोली, ए मम्मी, तो सही सै जमा, बहुत महंगा सूट सै। न्यू बोली, हाँ, मन्नै कह्या था भाई, एक आधी बार तो दे दो पहरण का। बोल्या, न्यू बोली, कल द्यांगे। बेबे, इब वा भी खुश हुई, बोल्या, ठीक सै। फेर न्यू बोली, ए मम्मी, बोल्या, इसकी खातर मैं ले जाऊँ छुट्टी काट के, मैं भी ले आऊँगी, जाऊँगी, मैं तो पसंद आया ये। न्यू बोली, बेबे, तेरी नणद आओगी, समूह आओगी ना, जब खातर होंगी, वो तो खातर की तो होंगी। बोली, ठीक सै, कर ले फोन, आ जाएगी। आ गई बेबे नणद, वे तेरी माँ तेरे मामा कै तै आ री है, अर इसे बढ़िया बढ़िया सूट ल्या री है। जब छोरियां नै न्यू बेरा पड़ जा ना, बढ़िया बढ़िया सूट ल्या री है, तो छोरी सड़ दे भाजी आया करें। न्यू कहे, कदे जद दो हो ना तो न्यू माने कदे वा छांट ले जा। हाँ, तो इब वा भाजी आई छोरी, अरी माँ, किसे किसे सूट ल्याई, मेरी भाभी नै फोन करया, बहुत बढ़िया सूट ल्या री है। न्यू बोली, ल्या ए रही सूं बेटी, देख। तो देख दे यार भाई, यो तो पसंद आण का था ही भी। तो न्यू बोली, भरमाई तो मैं सिमा के ले जांगी। बोल्या, बेबे, इब दिया, जै तन्नै कै दिन डटणा सै, बोल्या, कदे नहीं सीमै टाइम पै। न्यू बोली, देख आऊँ सूं। बोली, सिमवा ले, मन्नै भी खातर दे दिए, मैं भी ल्याऊंगी म्हारे घर तै। अर तो बेबे, वा सूट सिमा के ल्याई, बेबे, मेरी खातर बोल्या गैल्यां घाल दिए, मेरी भाभी मंगावै थी, उसकी सारी चुक के न टेलर नै वा उस झोले में घाल दी रे बेबे, उस भाभी नै मैं खातर राख ली। राख ली तो बेबे वा अपणे घरां चली गई, नणद लेके न अपणे सासरे चली गई, अर वा अपणे घरां चली गई वे पीहर में भाभी। तो वा बोली, भरमा, इतना बढ़िया सूट ल्याई मेरी सासू उनके घर तै, अर मैं खातर ल्या रही हूँ, मेरा तो इसा ए सूट ल्याइयो। बोली, अच्छा बेटी, कोई बात नहीं, जिसा तू कहोगी उसा ए ल्या द्यांगे, तगड़ा घर था। तो उती खातर काढ़ी, न्यू बोली, देख। न्यू बोली, तेरा कोथळी में था जमा इसा ए। न्यू बोली, ना री माँ, कोथळी में नरम था, मन्नै तो फेर न्यू मानी, क्यों खामखा सारी हाण के घणा महंगा जरूरी है, काजी ना भी ल्या जावै तो भरमा घणा सस्ता था तो जमा ए। न्यू बोली, ना बेटी, जमा यू ए सूट था, या खातर ले री तू इसा ए सूट। अर तेरा भाई गया बोल्या इब छुट्टी काट के न, अर नहीं तो बता दे रो। तो उसकी भाभी भी न्यू कहै, अक नणदी, इसा ए सूट था तेरा। फेर उसकी माँ इतनी समझदार है, न्यू बोली, बेटी, उड़ै सांसरा में भी गुंजाइश कम सै, अर तेरी सासू भी नरम पीहर की सै, कम, थोड़ा गरीब घर सै। बेटी, जै कुछ घाट बाध करी हो ना सासू नै, एक आधी की कर दिया ना, करया तो करदी नहीं, फेर लेकिन एक आधी नै कर भी दिया, नीत बदलै कोन्या। एक बेबे मन्नै देख राखी है, हाड़ै म्हारे गाम में, उसकी भी नीत माड़ी सै, और नाम ना ल्यूं, तड़कै ही लड़न नै आ लेगी। हाँ, अर तो बेबे, बेटी इतनी अच्छी माँ थी, न्यू बोली, बेटी, हाथ जोड़ूं, तेरी माँ न्यू कहवै, कदे जिकरा ना चलाइए, अक इसा सूट मेरी कोथळी में गया था, आया था। न्यू बोली, ना माँ, मेरी वा भी माँ सै, मैं नीची नाड़ नहीं कराऊँ, मेरी सासू तै मैं न्यू कह दूंगी, रोला ए बधेगा, मेरी नणद लेगी सै, जै मेरी सासू नहीं देवै तो हम आच्छा पड़वावां, अर वो दे दिया तो बेचारी उसे में खुश होगी। तो वे कई माँ तो ओध माँ की तार दे रहे, तो इब उस माँ की देखो कितनी अच्छी आत्मा थी। माँ बेटी आगे हाथ जोड़ के न्यू कह, बेटी, रोला ना करिए घर में, बेटी, कदे जीवन जिकरा ना चलाइए सूट का, मैं तेरे एक की जगह बेटी चार पड़वा दूंगी। अर एक आधी माँ न्यू कह, रे रंडी, जाके कहिए, अक मन्नै इसा पोचा था और कित कर दिया और बदल दिया और न्यू कर दिया। इसी नहीं होणा चाहिए। कोई बात ना, ये चिथड़े हैं, दो दिन पार्यां पाछै कुरड़ियां पै जाणी सै, रोला नहीं करणा। जै घर तै ले जा ना, नणद कै पसंद आ जा, तो न्यू कह दे, "नणद ले ले, कोई बात नहीं।" वो अच्छे घरां की बेटी हो सै, भले घरां की बेटी हो सै वह, कोई बात ना भाई, नणद का जी कर गया तो भाई उस ताईं भी दे देणा चाहिए। तो बेबे थम समझ गई होगी ना इन बातां नै, अक भाई कदे भी रोला नहीं करणा इन चिथड़ां बाबत। तो बेबे टूम टाम तो मांगदी कोन्या न, पहले टूम होया करदी, अर वा टूम भी दिया करदी। 2 तोले अर बेबे 2.5 तोले, कोई 1 तोला, मतलब दिया करदी। अर देवैं इब भी सैं। अर तो बेबे इब मैं या बात और बताऊंगी। या बैठी, इसकै जेठी छोरी होई थी उस टाइम में, अर इसकी 2 तोल्यां की कंठी दी थी छोरी होणा में। एक तागड़ी आधी किलो और की, आधी किलो की तागड़ी चांदी की। हाँ, जो वा ढोला वाली बोल्या रे। तो बेबे, जिसकी नीत अच्छी है ना, वो पहले भी थी। और बेबे, जिसकी नीत अच्छी है, वो इब भी जिंदा है, और वो पहले भी। उनका बहुत बहुत धन्यवाद बेबे, बहुत बहुत धन्यवाद। राम राम बेबे।